কান্দে না কান্দে না যেন মা, কান্দে না কান্দে না যেন মা। বিদেশের পাশে যদি সন্তান মারা যায়, সবার আগে জানেন তাহার জনম দুঃখী মা। सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की दीवानो, आपके नंदन गज में अब तुम्हारा नंदन को जो एक कोई नौजवान भाई बॉम्ब या सूरत में मारा जा, कोई काको खबर हो च ना हो, मगर 3 दिन पहले मार दिल का बचे धक धक करছে কোনটা কেনে বলছে ছোটা মোটা ভালো ছে না নিছে না জ্বর চলছে। আল্লাহ আকবার। मेरे दोस्तों, मां 3 दिन पहले मालूम हो जाते ये मां का कलीजा है। मेरे नौजवान भाइयों, मां अगर बाहयात है, मेरे नबी फरमाते हैं मां के कदम के तले जन्नत है और बाप जन्नत का बीचों बीच दरवाजा है, यानी जन्नत हमारे घर में मौजूद है। जन्नत हमारे घर में, हमारे घर के भाई तुम्हारा कहो ना भरत मार कदमेर तलत यानी पाखानेर तालाखानेर तलत और बाप जन्नतेर बीच बीच दरवाजा। ये मेरे नबी की हदीस मुबारक। अल्लाहु अकबर। शाह इस्लाम बांग्ला जबानत भाईरे एमन लिखेছে मार चोखे যখন একটা आंसू कोई नौजवान तकलीफ दे निकले যাচ্ছে আর সে আজমের পায়া হিলেছে। আল্লাহু আকবার। আর সে আজমের পায়াটা কাঁপছে। শাহ বলছে মায়ের চোখে ঝরলে পানি আল্লাহর আরশ কাঁপিয়া যায়, কান্দে না যেন মা, কান্দে না যেন মা। বিদেশের পাশে যদি সন্তান মারা যায়, সবার আগে জানলেন তাহার জনম দুঃখী মা। বিদেশের পাশে যদি সন্তান মারা যায়, সবার আগে জানলেন তাহার জনম দুঃখী মা। সে মায়ের কষ্ট সে মায়ের কষ্ট রে কান্দে না যেন মা, কান্দে না যেন মা। और आखिर से हज़रत अल्लामा मौलाना इब्राहिम रज़ा तशरीफ लाए हैं, बहुत बेहतरीन खिताब करते हैं, खूब ভালো तकरीर করছে। हजरत प्रोग्राम एक बार हमार ढोल बजत हो, एक बार बैत बारे हो, यही को तो हजरत प्रोग्राम चल। मेरे दोस्तों, बेहतरीन अंदाज से हजरत खिताब करছে। आखिर से माয়ের চোখে ঝরে পানি আল্লাহর আরশ কাঁপিয়া যায়, কান্দে না যেন মা। সন্তানের জন্য মায়ে করলে মুনাজাত। বলে সুবহানাল্লাহ। আরে তোমার জন্য মা জননী কি করছিল মালুম ছে, কি করছিল মালুম ছে? মাথা মান্নাত মাগেছে, कोई बाजारत जाए, कोई दुआ करছে আল্লাহ ওর একটা সন্তান দেনে পারে। आज माँ दर दर ठोकर खाती है। आज हमारे लिए हम इतनी बदनसीब है, माँ मौजूद है, उनके कदम के नीचे जन्नत है, मगर हाथ छोड़ना शर्म आती है।